ए गौरा आजकल कौन पिउचु गोरस ए गौरा ओडिसा को खाइला किए बतास ए गौरा पाठ पढ़ी कौन हबो बतास भाई उत्तर तो भल दउचु एते खुशी रे केमिति रहुचु जानिन कि गांधी बुढ़ा कथा मानिची खटी खाई काटी पिंधुची हेबी काई भाई निराश ए गौरा आजकल कौन खाउचु माउस ए गौरा आजकल कौन पिउचु गोरस ए गौरा ओडिसा को खाइला किए बतास ए गौरा पाठ पढ़ी कौन हबो बतास